नाग पंचमी के अवसर म आप मन ला एक अइसे गांव के बारे म बताबो, जिहां सांप चाबे ले कोई नइ मरे। जी हां, हिंदू धर्म म सांप मन ला देवता के रूप म भी पूजे जाथे। सांप मन खतरनाक भी होथे, जेकर काटे से मौत भी हो सकथे। फेर जांजगीर चांपा के बमनी ब्लॉक म अमरुआ नांव के गांव हवय, जिहां के ग्रामीण मन ये बताथे कि गांव म आज तक कोई भी सांप काटे ले नइ मरे हे। गांव म लाला साहेब जी ग्राम देवता के रूप म विराजमान हे, जेकर कृपा ले चमत्कार होथे। अमरुआ के सीमा क्षेत्र म कोई भी मनखे ल सांप काट लेथे, त ओला लाला साहेब के मंदिर के अंदर सोवा दिए जाथे। ओकर बाद बाहिर ले घेरा कर दिए जाथे। अंदर म वो मनखे ही अकेल्ला होथे, बाहिर ले कोई भी अंदर नइ जावय। गांव वाला मन के मान्यता हे कि लाला साहेब स्वयं दवाई देहे बर आथे, एखर बर घेरा करे जाथे। घेरा करके लाला साहेब के आवाहन करे जाथे। कुछ समय बाद ठीक होके व्यक्ति स्वयं बाहिर निकल जाथे, मगर ये तभी संभव हे जब सांप ह अमरुआ के सीमा म ही काटे रहे, बाहिर ले आए म कोई असर नइ होवय। अउ एक विशेष बात ये हे कि गांव म नाग पंचमी म नगमत के आयोजन नइ करे जावय। गांव के लोगन ला लाला साहेब के ऊपर अटूट विश्वास अउ श्रद्धा हवय। कोई भी शुभ काम करे ले पहिली या तिहार आए म लाला साहेब के पूजा करे जाथे। ये गांव म लाला साहेब के तीर दूर-दूर ले मनखे मन अपन मुराद पूरा करे बर आथे। मान्यता ये हे कि श्रद्धा ले प्रार्थना करे म लाला साहेब सबके मुराद ला पूरा करथे। ये गांव म लाला साहेब के अलावा चंडी दाई अउ ठाकुर देव के भी मंदिर हे। कोई भी तिहार म गांव के लोगन ये देवता मन के पूजा करथे। बहरहाल, तभो ले न्यूज़ 36 के ये अपील हे कि सांप चाबे म सबले पहिली डॉक्टर के तीर ही जाना चाही, जेकर ले जान ह सही समय म बच सके। हमारे लाला साहेब की कृपा से एक विशेष चमत्कार देखने को मिलता है कि ग्राम अमरुआ की सीमा में अगर किसी भी व्यक्ति को सर्प काट ले, तो लाला साहेब जी के प्रांगण में लाकर उसको सुलाया जाता है और लाला साहेब स्वयं उनकी रक्षा करते हैं और व्यक्ति स्वस्थ होकर बाहर निकलता है। जिस किसी भी व्यक्ति को सर्प अगर काट ले, तो लाला साहेब जी के प्रांगण में उनको सुला के यहाँ पर घेराबंदी कर दिया जाता है। घेराबंदी होने के बाद फिर सब व्यक्ति बाहर में बैठे रहते हैं और व्यक्ति के स्वस्थ होने का इंतजार करते हैं। लाला साहेब जी जब उस व्यक्ति को स्वस्थ कर देते हैं, उसके बाद वो व्यक्ति स्वयं ठीक होकर बाहर निकलता है। और ऐसी मान्यता है कि लाला साहेब जी हमारे सभी का कामना पूर्ति करते हैं। हाँ, मैं शोभराज मन्नेवार, गांव के पब्लिक हूँ और हमारे लाला साहेब सामने खड़े हैं। हमारे लाला साहेब नाग पंचमी है। हमारे एरिया में, गांव के एरिया में कोई भी सर्प, कोई भी अगर डस देथे, वो मरीज ला हमन लाथन, लाला साहेब में सुलाथन, चारों ले पर्दा ला घेर देथन और 100 मीटर दूर में हमन गांव वाले, गांववासी या बाहर से पब्लिक है, वो बैठ जाथन। लाला साहेब अंदर में जो मरीज सोए हैं, ओला कैसे करथे, नहीं करथे, वो जानही। और जो मरीज है, जो सांप डसे है, ते हा ऑटोमेटिक उठ के, चौराहे ले उठ के हो आही और हमर सब कर मिलही। और कोई भी सर्प हो, वो हा हमर गांव के मालिक है लाला बाबा, ओकर दया से बिल्कुल स्वच्छ रथे और स्वच्छ रही। छोटे से ब्रेक बर इहाँ रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।